रात भर सपना म आए गोरी वो, मोला टमड़ के जगाए गोरी वो। ते मोरे नावे जपे कर ना रानी रे, मोरे कोला के छीछी उठैया। तोरे रस्ता जोहत रहिहौं दिनों दिन, मोरे छेछन के तैं हा खोदलैया। अबे ठेलका, उठ ना बे, स्कूल जाबो बे। अबे उठ ना, ए ठेलका, ठेलका बे। अबे ठेलका, उठ ना बे। हाँ बे भुसुड़, ये ह तो उठते नहीं है बे। अबे ठेलका ल उठाए के मोर करा एकदम झम वाला आइडिया है बे। हमर करा तो जियो है बे। उसना वाला नहीं कहत हों ना यार, त किसना वाला कहत हस बे? मैं बताओं नहीं बे, सीधा करके देखाहूँ, अउ एला उठात हों देख बे। ये दे, देख बे, कैसे एकेच घम उठी तेला। हाँ, ले ना देखत हों, तेमा एकेच घम उठ जाए। ए ले ता। मोर मुड़ी फूट गे, ए दई। हाँ बे पंचू, वो दे तैं ओखर मुड़ी ल फोड़ दे हे बे। मोर मुड़ी फूट गे, अत्ती लहू बोहात हे। अब मैं मर जाहूँ। सारा पंचू, भारी आइडिया वाला हस ना, अब धर कांदा ला, ठेलका ला कुछ होही ना, त ओखर दाई ह दू कुटा पौल दिही तोला। ए दई, हाँ बे, मैं का करों बे? मोर मुड़ी ला फोड़ दिस, ई पंचू हा मोर मुड़ी ला फोड़ दिस, अब मैं मर जाहूँ। हाँ, का हो गे टूरा? पारा भर में हाका पारत रथस। अम्मा, दाई। का अम्मा दाई करत हस रे टूरा? का हो गे तेला बता ना, किल्ली पारत हस बिहन्ने बिहन्ने ले। देख ना वो, ई पंचू ह मोर मुड़ी ला फोड़ दिस, लहू के धार बहात हे। थोकन छोलाय बस हे, तेमा मार चिल्ला डारत हस। ले कुछु नहीं होय, मिर्चा बुकनी लगा लेबे, छोड़ दिही पीरा ह। आड़ के पिरात हे वो। चुप रे, अब नहीं पिराय। ले जा जल्दी सान खोर डार, तैं स्कूल जाबे। हव, ले ना चल भाई, स्कूल जाबो, उठ अब, लागिस हे तेखर बर सॉरी यार। हव, हव, चला बे, भारी टाइम करत हवा। हाँ, चला त। हव भाई, चला, चला। जात हों दाई, महूँ गोबर कचरा कर डारहूँ। ए घरो के काम बुता हे ना, सिराबेच नहीं करे मरहा ह। कैसे रे धनकी, आज तो नवा नवा कपड़ा पहिरे हस, का बात हे? हाँ, त तोरे कस साध रहिबो का रे? हम हीरोइन कस दिखथन रे, त नवा नवा नहीं पहिरबो कैसे? तोर नाक के रेमट ला तो पोंछ ले रे पहिली, तहाँ हीरोइन बनत रहिबे। चुप रे बेर्रा, मोर नाक बोहा चाहे कुछु होय, तोला का करे बर हे रे? हाँ, त तोर हाथ ला संभाल के रख, मोर कुर्ता में एक बूंद भी तोर रेमट सना जाही ना, त इच करा टर्रा कस नीच देहूँ तोला। हाँ बेर्रा, जादा इतराबे ना, त मिर्चा कस बघार देहूँ। ओ दे मैडम आथे बे, मैडम आथे। हाँ, त लइका लोग हो, मैं तुम्हारी नवा मैडम हूँ, मैं बिलासपुर शहर से आई हूँ, हई। हाँ, त बिलासपुर ले आस त कैसे करबो मैडम? हाँका परवा दिन का गाँव में कोटवार करा? क्या नाम है रे दाऊ तुम्हारा? भारी लपराही मार रहा है आते साथ। बने ढंग से अभी कुला में खुर्सी को नहीं मढ़ाई हूँ और लपर लपर कर रहा है टूरा। देख मैडम, बिहनिया के खाए रहे साग में आलू, अउ जेला लइका सियान सब जानथे, ओकर नाम हे कल्लू। जिसको लइका सियान सब जानते हैं उसको नहीं पूछ रही हूँ रे, तेरा नाव बता, तेरा। हाँ, त मोरे तो नाव बताए हूँ मैडम, मोरे तो नाव कल्लू हे, अउ सब झन मोला प्यार से कल्लू दादा किथे। फिर तुम तो डोकरा बानी नहीं दिखते रे गुड्डू, फिर तुमको दादा काबर कहते हैं? दादा माने पूरा एरिया के डॉन लगथे मैडम, उसने मैं यहाँ के डॉन, डॉन। तुम तो लड़बहेर कस दिखते हो रे गुड्डू, कैसे डॉन बन गया तुम? ले ना मैडम, ये सब ला टार, का निपोर चांदी में भुलाए हवा तुमन। हाँ हाँ, ठीक कहे गुड्डू, का नाम है तेरा? अरे मोर नाव ला कहे का मैडम? कोई नहीं है मेरे मेल का और नाव है मेरा ठेल का। गुड बेटा, गुड गुड। अच्छा चलो, अब मैं सब झन के हाजिरी लूंगी जी, सब झन हाजिरी देना, ठीक है? हाँ मैडम। हाय, हाँ, त भुसुड़। आए हों मैडम। अरे टुरा, आए हों मैडम नहीं कहते हैं, यस मैडम कहते हैं। तैं समझ गए ना मैडम, हाँ तो बस। ले ना मैडम, आगू बढ़ ना, तहूँ थोकन में भुला जाथस। हाँ बेटा, हाँ, हाँ। हाँ, त ए है, हाँ, धोनकी। Yes madam. Kullu. हाँ, ले बता मैडम, का होगे? तेरे को कुछ बताने को नहीं बोल रही हूँ रे बेटा, हाजिरी देने को बोल रही हूँ। उसने बोले कर ना त मैडम, मोला समझ नहीं आ रहिसे। हाँ, ले बता, कैसे देना है हाजिरी ला? हाँ, ले, त मैं जिसना बोलूंगी ना, उसने बोलना, ठीक है? हाँ ना मैडम, ठीक है। हाँ, ले त बोल, मोर दाई के डउका। तोर दाई के डौका तो तोर ददा हरे मैडम, का होगे ओला? इसने बोलने को नहीं बोली हूँ रे, कुछ नहीं हुआ है इनको। मोर दाई के डौका बोल, मोर दाई के डौका। हाँ, ले त, तोर दाई के डौका। अरे तोर दाई के डौका नहीं रे टूरा, मोर दाई के डौका बोलना है। हाँ, त तोरेच दाई के डौका तो बोलत हों मैडम, मोर दाई के डौका हा तोर दाई के डौका थोरी होही। हाँ, माथा चाट दिया रे टूरा, तेकर दाई लेके तुम। ले ना मैडम, हाजिरी ला आगू बढ़ा। पूरा भखली च हे रे मैडम हा। ए ठेलका, भखली नहीं बोलने का, नहीं तो टकली कर दूंगी। टारो रे सबको, अब हाजिरी ले ही लेती हूँ अकेट्ठा। हाँ ले, बने कहत हस मैडम, जल्दी कर। कैसे? का चीज बर अबेर हो रहा है रे तेरे को? मोला अबेर नहीं होत हे मैडम, ए पंचू हा हगास मरत हे, थाम के रखे हे। कहूँ तैं इसने हाजिरी ले म 10 घंटा लगाबे ना, त इहें चिरक डरही हा। छी दई, कौन है रे पंचू? मैं तो हरंव मैडम पंचू। कैसे पंचुआइन पंचुआइन बस्सा रहा है रे तू? जाओ बने हाग के आना। पन्नी में धर के लाहूं का मैडम? बने हाग के आए ला कथस। छी दई, कैसे गोठियाता है रे टूरा? चुपचाप सूट ले निकल तू इधर से। हाँ, ले ना मैडम, आत हों निपट के। हाँ, तो चलो सब बारी बारी अपना अपना हाजिरी देना, ठीक है? हाँ मैडम। चिमनी, बुता गे। दिया, बर गे। पंचू, हागे गए हे मैडम। कटप्पा, खात हे गोलगप्पा। अउ ए दे आखिरी में खुबू, नहीं आए हे मैडम। हाँ, ठीक है। अउ कोनो बाचा खोचा थोरी है लइका लोग हो? मोर नाव ला तो भुला गेस मैडम। नहीं भुलाई हूँ रे। भुलाए तो हस मैडम। नहीं भुलाई हूँ बोल रही हूँ, तो समझ नहीं आ रहा है क्या तेरे को? भुलाए हस त कहाँ ले समझ आही निपोर? क्या नाम है रे तेरा? भुलाए हस, भुलाए हस बोल रहा है मेरे को। समोसा रहिथे तीन गोड़िया, अउ मोर नाम है बेलमुड़िया। आय, ए कैसना नाम है रे बेलमुड़िया? दाई ददा मन धरे रही, तिसने तो नाव रही, अउ किसे नाव रही मैडम? तेरे बाबा लोगों को धरना था ना रे, बने नाव धरते थे उन लोग। अरे मैडम, मोर नाम है बेलमुड़िया अउ छत्तीसगढ़िया सबले बढ़िया। हाँ हाँ ठीक है, चलो अपने जगह में फसकरा कर बैठ जाओ। त मैं ह तो अपने जगह में बैठे हूँ मैडम। हाँ ठीक है, त चलो लइका लोग, अब थोकन पढ़ाई लिखाई करते हैं जी। भइगे ना मैडम, का रोज रोज पढ़बो, रोजेच तो पढ़थन, पढ़ पढ़ के थक जाथन निपोर। अब पढ़ोगे नहीं तो खुशियार कैसे खाओगे बेटा? खुशियार खाए बर पढ़ाई के नहीं, दांत के जरूरत होथे मैडम, जो हमर करा खेस खेस ले हवय। ये दे। मैं मैडम हूँ कि तुम रे? तैंच हरस मैडम वो, मैं टूरी जात थोरी हूँ दद्दा। मैं हरऊँ ना मैडम, तो अब मैं पढ़ाऊंगी और तुम लोग मेरे सवाल का जवाब दोगे, ठीक है? तैं पूछ तो पहली मैडम, नहीं बताबो त कहिबे। हाँ, देख तो रही हूँ, झन बस जानो तुम लोग, टेम्पा में कुटेलूंगी। तैं पूछ तो मैडम सवाल ला, तोर सवाल के पहली मोर जवाब रेडी रही। चुप रे टूरा हो, लेडीज फर्स्ट रे, लेडीज फर्स्ट। चुप रे धोनकी, हमन फर्स्ट नहीं होबो का रे टूरा मन, बड़ा कहत हस त। तुमन निच्चट भखला रथ रे, कुच्छु च ला नी जाना, तेकरे ले लेडीज फर्स्ट कथे जानने। भारी होशियारी झाड़त हस टूरी, ज्यादा इतराबे ना त एक हुद्दा दे देहूं। ले तो दे रे, मैं नी सकियों का रे, एक मुटका मारहूं ना, इच करा चिरक डरबे टूरा। एती ले मैं एक घपा जाहूं ना, त तोर डाढ़ा झर जाही टूरी। ए क्या तुम लोगों का कांव कचर चालू हो गया रे? चुप हो तुम लोग। और चलो मेरे सवाल का जवाब दो इधर। अच्छा, ट्यूशन कौन कौन जाते हो लइका मन? मैं तो जाथंव मैडम। महूं जाथंव मैडम। महूं जाथंव। मैं तो खुद ट्यूशन पढ़ाथंव मैडम। शाबाश बेलमुड़िया, शाबाश। वैसे का विषय का ट्यूशन पढ़ाता है बेटा? मैं हा गांजा, दारू, बीड़ी, गुटखा, ये सब ला खाए पिए के सही तरीका सिखाथंव मैडम। अउ नवा स्टूडेंट बर महीना भर के गांजा पीना बिल्कुल फ्री। वाह रे बेलमुड़िया, तू पिला रहा है सबको गांजा पुड़िया, वो भी बिल्कुल फ्री में। उही ह तो मोर बोनस हे मैडम। अब जेन ह ज्यादा पिए ल सीख जाही, तहले मोरे करा तो रोज बिसा के लेगही ना। दारू, गांजा, बीड़ी, सिगरेट खाना पीना नहीं चाहिए बेटा, ये सब हमारे शरीर के लिए हानिकारक होता है, लोग मर जाते हैं। त एक दिन तो मरनेच हे मैडम, मरे के बाद कोन सा हमन गांजा दारू ला पिए पाबो? काल ले अगर तैं गांजा दारू के धंधा अउ एकर खाना पीना करेगा ना, त तोला स्कूल ले निकाल देंगे अउ पुलिस थाना में दे देंगे। ए दई, ए ददा, मोला पुलिस थाना ले भारी डर लागथे मैडम। मैं काल ले सब छोड़ देहूं, गऊ। फेर तैं इसनेच में भुला जाथस मैडम। ले ना मैडम पढ़ा, हमन पढ़बो त। हाँ ठीक है, चलो पढ़ाती हूँ। चलो बेटा धोनकी बताओ, ये क्या लिखा है? एला तो मैं उद्दे जान डरे हूँ मैडम, इतका सरल सवाल ला झन पूछे कर ना वो। लेव ना त बताओ ना नोनी, का लिखा है तेला? ए ह लिखा है मैडम, DETTOL। हाँ, त पूरा क्या हुआ? ए हा नहाए के साबुन। शाबाश बेटा धुनकी, तू मेरे पास ट्यूशन जाती है ना, तू टॉप करेगी रे, इस कक्षा में टॉप करेगी। फेर मैडम, ए हा तो गलत जवाब दिसे वो। तू बड़ा उखानुक चंद हे नहीं, नशेड़ी कहीं का। नशेड़ी कहि ले मैडम, फेर सही सही पढ़ा। अच्छा, तू अत्ती जानता है क्या रे? चल तो तेरे से पूछ रही हूँ, बताना मेरे को। हाँ, पूछ ना तो मैडम, मैं का डर्रात हूँ तोला। चल तो बता ये क्या लिखा है? ए हा BALLON। हाँ, तो पूरा क्या हुआ? ए हा पूरा होही मैडम बलून। गलत जवाब। कैसे में गलत जवाब हे मैडम? एकदम सही जवाब देहे हंव। तेरा जवाब गलत है। देखना अभी धुनकी कैसे सही जवाब बताएगी। चल धुनकी, सही जवाब बता दे बेटा। BALLON, ए होगे मैडम फुग्गा। हाँ, एकदम सही जवाब। शाबाश बेटा धुनकी। कैसे में सही जवाब हे मैडम? ए टूरी के गलत जवाब हे। अपन दारी रोंगटाही करथस मैडम। ले तो मैडम, हमू मन करा पूछ, हमू मन बताबो। तैं चुप तो बे, अभी तो ए सही जवाब देहेच नहीं हे। चलो लइका मन, अब बाकी के पढ़ाई लिखाई को काल करेंगे जी, घंटी बज गया। हाँ, त जवाब ला तो बता के जा मैडम। जवाब को काल बताऊंगी बेटा, ठीक है? अभी चलती हूँ, टाटा, बाय बाय। हाँ, जानही त तो बताही। एक नंबर के भोकवी तो हे, कहाँ के कहाँ अनपढ़ मैडम ला भर्ती कर ले हे इहाँ। तैं चुप तो टूरा, हमर मैडम के बारे में ज्यादा अंते तंते गोठियाबे ना, त इच करा धर के थुथर देहूँ तोला। हाँ, मैं नहीं सकियो का रे रेमटी। मोला रेमटी कथस रे बेर्रा, ये ले। या टूफिस। तैं मोला मारे रे धुनकी, रा रे। अब तो तोर लादा पोटा सब निकल जाही रे टूरी, कुछु ला नहीं बचाओं। ए दाई, हाँ बे बेलमुड़िया, अबे सारा, ए तो मर गे का बे, कैसे मार दे बे? दद्दा, हम नहीं जानन भाई, अब तो पक्का पुलिस आही अउ तोला लेके जाही। ए दाई, ए दद्दा, भागा रे। ए दाई, ए दद्दा, ई बेलमुड़िया हा मोर संगी धुनकी ला मार दिस। मैं मर गेंव दाई।